गाइस ये बड़ा वाला मिक्सर का इस ग्रुप में ये सब फंसा के बोल्टू लगा के टाइट कर दिया और इस साइड में अभी होल मार रहा हूँ। तो देखिए पहले मतलब माफ ले लिया, लेके अभी ऊपर से होल मार रहा हूँ। सब में पहले से होल किया हुआ ही है, लेकिन इसी में होल करके लाया हूँ। अभी पाइप में होल करके फिर बोल्टू डाल देगा, डाल के टाइट कर देगा। काम करता हूँ क्योंकि ये बड़ा वाला पाइप बाबड़े लगे ना हलबारे मारि दिल प्रॉब्लम हो जाता है। गैस मारि दिल जैसे मतलब पहले माफ ले लिया, लेके फिर दोबारा गैस कटर से होल मार दिया। बोल्टू গজল জগা গৈছে হাতুৰি মাৰিব লাগিব সেইটো বঢ়িয়া হ'ব সেইটোতে টাইট হৈ গৈছে। এতিয়া চাপটিং লগোৱা হ'ল, এই ৰাউণ্ডটোৰ ভিতৰত সোমাই দিম আৰু